कराची में रेंजर्स ऐं CTD जी गॾियल कार्रवाई थी आहे। हिकु दहशतगर्द खे गिरफ़्तार कयो वियो आहे। नोरस चौरंगी वारे इलाक़े में कार्रवाई दौरान दहशतगर्द मोहम्मद इलियास खे गिरफ़्तार कयो वियो आहे। CTD मूजिब गिरफ़्तार थियल दहशतगर्द जो तालुक़ पाबंदी मढ़ियल तंज़ीम सां आहे। CTD अहलकार मूजिब जाबदार इंकशाफ कयो त हुन 2013 में साथियुनि सां शबीर अहमद खे क़त्ल कयो। कराची में इंटेलिजेंस ऐं ANF जी गॾियल कार्रवाई दौरान 42 किलोग्राम चर्स हथ करण जी दावा कई वई आहे। ANF ज़रिए मूजिब अल आसिफ स्क्वायर वेझो सिंगल केबिन गाॾीअ जी जांच दौरान 42 किलो चर्स हथ करे जाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। गिरफ़्तार कयल जाबदार मोहम्मद इस्माइल चागी वारे इलाक़े जो रहवासी आहे, जंहिं गाॾीअ जी ॻुझे खाननि में चर्स लिकायो हुयो। ANF तर्जमान मूजिब गिरफ़्तार कयल जाबदार ख़िलाफ़ केस दाख़िल करे वधीक जांच कई पई वञे। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में ज़रई तोड़े पीअण जे पाणी जी खोट ख़िलाफ़ मुज़ाहिरा करे धरना हंया विया। सांगड़ में लुंडू शाख में पाणी जी शदीद खोट ख़िलाफ़ सवें आबादकार मौलाना असदुल्ला खेड़ो जी अॻुवाणी में एहतजाजी रैली कढी शहदादपुर नवाबशाह रोड ब्लॉक करे छॾियो। बाडरे में ज़रई पाणी जी खोट ख़िलाफ़ शेरन अहमद बशीर नूनारी, फिदा हुसैन तुनियो, असगर अली सारियो, वहीद गाहिजो जी अॻुवाणी में एहतजाज कयो। ठुल में जिदोजहद एक्शन कमेटी पारां पीअण जे मिठे पाणी जी स्कीम मुकमल न थियण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। सिजावल जुणेजो सोनारो शाख जे आबादगारनि फुलड़ी रेगुलेटर वटि ज़रई पाणी खोट सबबि एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। एहतजाजी अॻुवाणी मंज़ूर हुसैन ॾेथो, अब्दुल्ला बिरोही, यहया मेगल, ग़ुलाम फारूक लोहर ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते ख़िताब कंदे अॻुवाणनि चयो त पाणी खोट सबबि हिकु पासे ज़रात तबाह थी रही आहे त ॿिए पासे रहवासी सख़्त तकलीफ़ुनि में मुब्तला आहिनि। हुननि चयो त पंजाब जूं ज़मीनूं आबाद थी रहियूं आहिनि ऐं सिंध जूं ज़मीनूं बंजर बणिजी वयूं आहिनि। हुननि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त सिंध में पाणी जी खोट जो नोटिस वठी आबादगारनि जा मसइला हल कया वञनि। ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। चेलहार जे ग़रीब पोरहत पंहिंजी घरवारीअ जो इलाज सरकारी ख़र्च ते कराइण जी घुर कई आहे। फुलड़हार कॉलोनीअ में पोरहत सारंग मेघवाड़ ॿुधायो त संदसि घरवारी डिघे अरसे खां बीमार आहे। गुरबत सबबि संदसि इलाज नथो कराए सघां। सारंग ॿुधायो त घरवारी जे इलाज लाइ सभु कुझु विकिणी चुको आहियां, तंहिं हूंदे बि संदसि हालत ॻणतीअ जोगी आहे। हुन सिहत खाते जे आला अख़्तियारनि ऐं मेघवाड़ बिरादरी जे वसवारनि खां मुतालबो कयो आहे त घरवारीअ जो इलाज कराए संदसि ज़िंदगी बचाई वञे। खैरपुर में 4 महीना अॻु मुबैना तौरु अगवा कयल नौजवान जी बाज़ीअ लाइ वारसनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। वारसनि मूजिब अणॼातल जाबदार 4 ॾींहं अॻु संदन नौजवान खलीलुर रहमान पुट रियाज़ शेख खे अगवा करे विया, जंहिंजो अञा ताईं पतो पइजी न सघियो आहे। हुननि ॿुधायो त मुक़वी नौजवान मोटरसाइकिलुनि जो मिस्त्री आहे। 4 ॾींहं अॻु घरां निकितो त अञा ताईं वापसि न मोटियो आहे। वारसनि ॿुधायो त हू तमामु ग़रीब आहिनि। संदुनि कंहिं सां बि का दुश्मनी नाहे, जॾहिं त पुलिस बि बाज़ियाबीअ लाइ असराता क़दम न पई खणे। हुननि IG सिंध समेत आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त संदन मुग़वीअ खे जल्द बाज़ियाब कराए पैदा थियल बेचैनी ख़तम कई वञे। कोटड़ी में 4 ॾींहं अॻु क़त्ल थियल औरत जा जाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ वारसनि पारां कोटड़ी पुल बंदि करे एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। वारसनि मूजिब 4 ॾींहं अॻु जाबदार मसामत ज़हरा खे क़त्ल करण बाद फरार थी विया आहिनि, जंहिं बाद पुलिस का बि कार्रवाई नथी करे। मक़तूल जी भेण सकीना ऐं ॿियनि इल्ज़ाम हणंदे चयो आहे त मक़तूला ज़हरा जे क़त्ल केस में संदसि मुड़ुसु ख़ादिम हुसैन ऐं ॾेर नादिर मुलविस आहिनि। पुलिस फ़क़ति हिकु जाबदार खे तलब करे गिरफ़्तार कयो आहे। मक़तूला जे वारसनि IG सिंध ऐं ॿियनि खां मुतालबो कयो आहे त क़त्ल में मुलविस जाबदारनि खे गिरफ़्तार करे सख़्त सज़ा ॾिनी वञे। ॿी सूरत में सख़्त एहतजाज कयो वेंदो। नौशेरो फेरोज़ में पेट्रोल जे अघनि में वाध ख़िलाफ़ अवामी जमहूरी पार्टी पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। अॻुवाणनि ज़ुल्फ़कार ऐं ॿियनि ॿुधायो त पेट्रोल जे अघनि में वाध सबबि ग़रीब माण्हूअ जी ज़िंदगी सख़्त मुतासिर थी रही आहे।
हुननि चयो त पेट्रोल अघनि में वाध सबबि आम वाहिपे जे शयुनि में बि वाध अची वई आहे, जंहिं सबबि ग़रीब खाद खुराक जहिड़ी बुनियादी सहूलियतुनि खां महरूम थींदा पिया वञनि। हुननि सिंध जे वॾे वज़ीर समेत आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त तेल अघनि में वाध जो नोटिस वठी आम माण्हुनि खे परेशानी खां बचाए वञे। बांधी में ॾींहों ॾींहुं वधंदड़ महांगाई ख़िलाफ़ पीटीआई कारकुननि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो करे प्रेस क्लब आॾो धरणो हंयो वियो। अॻवाननि मोहब्बत जमाली ऐं ॿियनि ॿुधायो त मौजूदा हुकूमत महांगाई जा समूरा रिकॉर्ड टोड़े छॾिया आहिनि। हुननि चयो त महांगाई सबबि आम माण्हू गुरबत जी चकीअ में पीसजी रहियो आहे। हुननि चयो त महांगाई सबबि रोज़ कमाइण ऐं रोज़ खाइण वारा ॾिहाड़ी मज़दूर आम वाहिपे जूं शयूं ख़रीद करण खां बि लाचार थी विया आहिनि। हुननि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त वधंदड़ महांगाई जो नोटिस वठी आम माण्हूअ खे सुख जो साह खणण ॾिनो वञे। पुलजी स्टेशन में लाइब्रेरी न हुअण ख़िलाफ़ मखदूम बिलावल वेलफेयर एसोसिएशन पारां रैली कढी प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरो कंदड़नि ॿुधायो त शहर में लाइब्रेरी न हुअण सबबि शागिर्द किताब पढ़ण बदिरां पंहिंजो वक़्तु फुज़ूल कमनि में ज़ाया कंदा रहनि था। हुननि चयो त शहर में लाइब्रेरी जी सख़्त ज़रूरत आहे, जीअं शागिर्द समाजी बुराइनि खां पासो करे पंहिंजो वक़्तु किताब पढ़ण में गुज़ारनि ऐं जहालत मां निकिरी सघनि। मुज़ाहिरो कंदड़नि ॿुधायो त हू लाइब्रेरी जे क़याम लाइ मुख़्तलिफ़ चूंडियल नुमाइंदनि सां बि राब्तो कयो, पर खेनि सखणनि आसरनि खां सवाइ कुझु बि न मिलियो आहे। हुननि तालीम खाते ऐं ॿियनि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त शहर में लाइब्रेरी क़ाइमु कई वञे, जीअं नौजवान नसुल खे तबाह थियण खां बचाए सघिजे। सगियूं में जसकम अॻवान जी मिल्कियत ते मुबैना कब्ज़े ख़िलाफ़ कारकुननि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। जसकम अॻवान फ़क़ीर इमदाद हुसैन मग्गी जी मिल्कियत ते मुबैना कब्ज़े ख़िलाफ़ डॉक्टर नियाज़ कालाणी जी अॻवानी में रैली कढी रहबर चौक ते धरणो हंयो वियो। उन मौक़े ते नियाज़ कालाणी ऐं ॿियनि चयो त जसकम अॻवान जी मिल्कियत ते मुबैना कब्ज़े जी सख़्त मज़म्मत करियूं था। हुननि चेतावनी ॾींदे चयो आहे त जसकम अॻवान जी मिल्कियत तां कब्ज़ो ख़तमु न कयो वियो त एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो। कढण में पीटीआई, जीडीए ऐं नौजवान इत्तेहाद पारां महांगाई ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। नौजवान इत्तेहाद जे अॻवाननि महताब खट्टी, आरिफ अंसारी ऐं ॿियनि मुल्क में महांगाई ख़िलाफ़ प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते अॻवाननि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त लुटेरनि पंहिंजो ख़ज़ानो बचाइण लाइ मुल्क गिरवी रखी छॾियो आहे। ग़रीब अवाम जो जीअण जंजाल कयो वियो आहे। अॻवाननि चयो त रोज़ाने रोज़मरह जे शयुनि जा अघ चोट ते चढ़ी विया आहिनि। ग़रीब अवाम ॿिनि वेलनि जी मानी लाइ परेशान आहे। हुननि हुकूमत खां मुतालबो कयो आहे त महांगाई ते ज़ाब्तो आणे ग़रीबनि खे जीअण जो हक़ ॾिनो वञे। कंडियारीअ में ट्रांसफार्मर तब्दील न करण ते वापडा ख़िलाफ़ शहरियुनि ऐं दुकानदारनि पारां कारोबार बंदि करे धरणो हंयो वियो। उन मौक़े ते ज़फ़र खोसो ऐं ॿियनि ॿुधायो त हिकु महीनो गुज़री वञण बावजूदि शहर जे मुख़्तलिफ़ कॉलोनियुनि जा ख़राब ट्रांसफार्मर तब्दील नथा कया वञनि। उन्हनि ॿुधायो त वापडा इंतिज़ामिया खे केतिराई भेरा ट्रांसफार्मर तब्दील करण जो चयो वियो आहे, पर संदनि पारां को बि तहरुक नथो वरितो वञे। हुननि ॿुधायो त ट्रांसफार्मर ख़राब हुअण सबबि शहरी ऐं वापारी सख़्त परेशानी जो शिकार थी विया आहिनि। अॻवाननि ॿुधायो त इलाइक़े में बिजली जी फ़राहमी मुअतल हुअण सबबि घरनि तोड़े मस्जिदुनि में पाणी जी सख़्त खोट पैदा थी वई आहे। हुननि वापडा जे आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त ॼाणियल इलाइक़े जा ट्रांसफार्मर तब्दील करे रहवासियुनि खे पेश ईंदड़ परेशानियुनि खां बचाए वञे।